किए मत डाकुची खाली गंगा गंगा बोली हेले मन कहीं के मोर हेउ अस्थिर मत जब लगुची किसी कोन हेला घटन ना ना सेमती कहीं बाबूची हेले कहीं के बारंबार सुबह जाऊची खाली गंगा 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 बोली किए किए क्यों डाकुची कौटी डाकुची भीष्म ए धन तू असी टिटी आइछु हां मुए बासुची धन मुए बासुची कोणेची मो पिता करा कह भीष्म कोणेची मो पिता करा ताकू बध करिछि ताकू बध करी एइति आम बंध ध्वंसर चरम प्रतिशोध अरे कलु तू जदि तोर राग थिला मते मते जीवन तू मारी दे जो भी तो मते एडिटरू एडिटे करे दिले शेषरे ताकू मो गोड़रू चढ़े नहीं गलु एबेते काहे के कलु रे धन शेषरे पुत्र हे माता विरुद्ध तजी उठाई अस्त्र तुम्हें किपरि धर्म देई पुत्र बध कल उठाई अस्त्र सेटा होची मोर इच्छा आ एटा मथ मोर कर्तव्य मथ तो केबे न करिबि क्षमा भूली जीवी तुम्हें मध्य जन्म देइथिबा जननी बोली मने राख निष्ठुर गंगा एटा हेउछि हे महारथी भीष्मर शेष कथा निर्देश मध्य मारी देनु अरे हमें सब जहाँ करुलु केवल तोरी भल पाई तू हस्तिना कट करे राजा शेषरे पुत्र होई मते कहि गला धिकार कहि देई गला मुकुरे विश्वास घाटी पुत्र नासी तू जहा कहले मु सब मतामती सही जीवी हेले केवे हेले मु तोते भूली रही पारिबिनी कहीं कि ना तो समासागर परे धरे परा मु तोते जन्म देइछि कर्म करे ध्वंस करे जाइछे राज गुरु वंश कर्म करे अजय देइछे पति देइथिबा मतार सिंदूर पति देइथिबा मतार सिंदूर को अजय देली से आता बाटर पिता तरुटे मते खाली कन्या कहे तम भक्त कुटारी देइछा मते तरुटे कथा को पिता
মতে তরুটে গঙ্গা বলি ডাকি দিয়া केमिति अछ गंगा केमिति अछ तमे आसीगला मो पति देवता আজি मु हारीगली तमे আজি जीती गल आसीच देखा गंगाटा मरी जाइछि ना बचिछि सुखरे अच्छी ना दुखरे अच्छी भलरे अच्छी ना मंदरे अच्छी नाई गंगा कुरुवंश को ध्वंस करि सारिबा परे केते खुशी रे अछ देखिबा को आसीथिले खुशी रे अच्छी एते खुशी रे अच्छी छी खुशी की साउटी रखिबा पाई मो कानी परतरे आउ जाका नाई जहाँ पे ये सब करुथिली से तो मते करी गला धिक्कार ए करी गला हत्याकार हारी गला ए गंगा सब दिन पाई गंगा जी हारी गला नाई गंगा तमे मन दुख करनी ए दुनिया रे तमे हारी जाइछ मु मध्य हारी जाइछि आ एठी प्रत्येक बापा माँ माने हारी जानती तांको पुत्रंको निकटरे सारा जीवन कष्ट करी करी पिला मानको मनीष करंती आउ शेषरे तांको इच्छा रे ही से माने बाट चलंती गंगा आउ हारी जानती आम परी पिता माता माने देखो आउ केबे भी ध्वंस करेबिनी राजकुरु वंश ए केबे भी देइतिबा सिंदूर को ओचै देबिनी से अथा बाटरे जहाँ सब करी तरंग पाई मते क्षमा करी दियो ए देखो पपी मु तबा करे मु कान धरुची अरे निज को निजे मु शांति दउची शांति आउ गंगा एमती भूलु आउ केबे करिबी कि देइतिबा मतर सिंदूर को ओचैबी आउ केबे भी अथा बाटरे ए गंगा मने अछि तमर कनक बेदी रे विवाह करिबा समय रे मु तुमको कथा देइथिली गंगा तमर दश दोष को क्षमा करिबी बोले सुन गंगा मु तमर सबु दोष को क्षमा करि देइछि गंगा कण कहिलो क्षमा करि देइछि मु ताले उठिया चकाई की तरुटे मते गंगा कहित बाबा क्या कोटारे दे जाओ अरे जाके दियो मते करी गंगा को बाबा अरे डरी नहीं जाओ तो बाबा क्या अरे जाके दियो स्वामी जाके दियो तरुटे गंगा बोली जानि छ गंगा जीवनर चला बाटरे दुईटी रास्ता गोटाए चढ़ईर आउ गोटाए नईर चढ़ईर रास्ता फेरा गंगा सकाळु जाई संज को फेरी आस किंतु नईर रास्ता ओ फेरा गंगा आज ठारू तमर मोर संपर्क ठीक सेया एक कैसा आज मो रास्ता है जाई नईर रास्ता
ଏମିତି କର୍ମ କରିଛି ଯେ ଫେରିବା ପାଇଁ ମତେ ଲାଜ ଲାଗୁଛି। ଲାଜ ଲାଗୁଛି ଗଙ୍ଗାକୁ। ତରୁଟେ ମତେ ତମ ପାଦ ଧୂଳି ଦିଅ। ତରୁଟେ ମତେ ଖାଲି ଗଙ୍ଗା ବୋଲି ଡାକି ତମ ବାକ୍ୟକୁ ଟାଣି ଦେଇଯାଅ। ଡାକ ସ୍ୱାମୀ, ତରୁଟେ ମତେ ଗଙ୍ଗା ବୋଲି ଡାକ। ହେ ଗଙ୍ଗା, ବୟସ ଅତିକ୍ରମ କରିସାରିବା ପରେ ସେ ସବୁର ଆଉ ମନ ନଥାଏ। ଠିକ ଅଛି ଗଙ୍ଗା, ଶେଷ ସମୟରେ ତମର ଯଦି ଏଇଟା ଶେଷ ଇଚ୍ଛା ତାହେଲେ ଆସ ଗଙ୍ଗା, ଲାଗିଯାଅ ବକ୍ଷରେ ମୋହର। ଆସ ଗଙ୍ଗା। ଡାକି ଦିଅ ଗଙ୍ଗା ବୋଲି, ଡାକି ଦିଅ ସ୍ୱାମୀ, ତରୁଟେ ଗଙ୍ଗା ବୋଲି ଡାକି ଦିଅ। ହେ ଗଙ୍ଗା। ମାତା ଗଙ୍ଗା, ମା ଆପଣ ଯଦି ଜଗତରେ ମା ହେଇ ଏମିତି ଆଖିରୁ ବସି ଲୁହ ଝରେଇବେ ତାହେଲେ ଆମ ମାନଙ୍କ ଦୁଃଖ କଥା କିଏ ବୁଝିବ ମା? ଏ ଅମ୍ବାନୀ, ତୁ ଆସିଛୁ ଅମ୍ବାନୀ, ତୁ ଆସିଛୁ ଆଖିରୁ ଲୁହ ଝରିବା ପାଇଁ। ହଲୋ, ମୁଁ ପରା ନିଜ ଗୋଡ଼ରେ ନିଜେ କୁରାଡ଼ି ମାରିଛି। ହେଲେ ମା, ଆଜି ଆଉ କଣ ଅଭିଶାପ ଦେବା ପାଇଁ ଆସିଛନ୍ତି ମା? ନାଇଁ, ଆଉ ସେ ଅଭିଶାପ କଥା ତୁଣ୍ଡରେ ଧରି ନାଲୋ। କେବେ ବି ଅଭିଶାପ ଦେବି ଧ୍ୱଂସ କରିବିନି ଆଉ ଏ ରାଜକୁରୁ ବଂଶକୁ। କେବେ ବି ଧ୍ୱଂସ କରିବିନି ପତି ଦେଇଥିବା ମତାର ସିନ୍ଦୁରକୁ। ମାତା, ଆପଣ ମତେ ଚିହ୍ନି ପାରୁଛନ୍ତି? ଦେଖ, ଭଲ ଭାବରେ ଚିହ୍ନିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କର। ନା ନା, ଆପଣ ମତେ କେମିତି ବା ଚିହ୍ନିବେ? ସେଦିନ ମୋ ହାତରେ ଥିଲା ଶଙ୍ଖା, ମଥାରେ ଥିଲା ସିନ୍ଦୁର, ହେଲେ ଆଜି ମୁଁ ବିଧବା ହେଇଯାଇଛି। କି ଦୋଷ ମୁଁ କରିଥିଲି? କି ଦୋଷ କରିଥିଲା କୁରୁବଂଶ? କାହିଁକି ଏତେ ବଡ଼ ଅଭିଶାପ ଦେଇଦେଲେ? ଆପଣଙ୍କ ଅଭିଶାପରେ ମୋ ସ୍ୱାମୀ ମରିଗଲେ, ଆପଣଙ୍କ ଅଭିଶାପରେ ମୋ ପୁତ୍ର ଅନ୍ଧ ହୋଇଗଲା। ହେଲେ କାହିଁକି ମାତା? କି ଦୋଷ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ମୁଁ କରିଥିଲି? ଆଉ ସେଦିନ ଭଳି ଆଜି କଣ ଆମକୁ ଅଭିଶାପ ଦେବେ? ନାଇଁ ଲୋ ଅମ୍ବିକା, ନାଇଁ। ଅଭିଶାପ ଦେଇ ଆଉ ଧ୍ୱଂସ କରିବିନି ରାଜକୁରୁ ବଂଶକୁ। ମାତା, ଅଭିଶାପ ଦେଇ ଧ୍ୱଂସ କରିଦେଇଛି ତୁମ ସୁମତାର ସିନ୍ଦୁରକୁ। ମାତା, ତରୁଣେ ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ଲୋ। ନାଇଁ ମାତା, ଖାଲି ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ ଏତିକି ପ୍ରାର୍ଥନା କର, ପ୍ରତ୍ୟେକ ଶାଶୁଙ୍କ ଭାଗ୍ୟରେ ତୁମ ପରି ବହୁ ଜନ୍ମେ ଜନ୍ମେ ପଡୁ। ମାତା, ହେଲେ ଏଭଳି ରାକ୍ଷସୀ ମା କୌଣସି ବହୁଙ୍କ ଭାଗ୍ୟରେ ନ ପଡୁ। ମାତା, ତରୁଟେ ମା ସାହେବ ପକ୍ଷକୁ ଆସିବୁନି। ମାତା, ଆ ମାତା, ତରୁଟେ ମତେ ମା ବୋଲି ଡାକିଦେ ଅମ୍ବିକା। ତରୁଟେ ମତେ ମା ବୋଲି ଡାକିଦେ ମାତା, ଅମ୍ବିକା। ମାତା। ଅମ୍ବିକା, ଆଲୋ ସଂସାରର ସୁଖ କଣ ଏତେ ଖୁସି ଭରି ରହିଛି? ଯୋଉ ଖୁସିକୁ ମୋ ନିଜ ହାତରେ ମୁଁ ଲିଭେଇ ଦେଲି ସେ ଅଧା ବାଟରେ। ମାତା, ହଜେଇ ଦେଲି ଅଧା ବାଟରେ ତୁମ ମତାର ସିନ୍ଦୁର। ମା, ଆଜି ଆପଣ ଆସିଛନ୍ତି ମା? କାହିଁକି ଆସିଛନ୍ତି ମା? କଣ
ଦେଖିବାକୁ ଆସିଛନ୍ତି ଆମେ ଭଲରେ ଅଛୁ କି ମନ୍ଦରେ ବାଳିକା ବଞ୍ଚିଛୁ କି ମରି ବାଳିକା ମା ଆଉ ତୁ ସେମିତି କହ ନାଲୋ ଆମ ପକ୍ଷକୁ ଆଉ ଅଭିଶାପ ଦେବିନି ଲୋ ତରୁଟେ ମତେ ମା ଡାକି ମୋ କୋଳକୁ ଆଉ ବାଳିକା ହାଲୋ କହୁଛି ମା ବାଳିକା ମା ଗଙ୍ଗା ସ୍ୱାମୀ ତମେ ତମର ଭୁଲ ବୁଝିପାରିଲ এইটা হচ্ছে বড় কথা কিন্তু গঙ্গা গোটাই কথা মনে রখিথিব দূরত্বরে সম্পর্ক ভাঙ্গেনি গঙ্গা ସ୍ୱାମୀ সম্পর্ক ভাঙ্গে কেবল গর্ব আউ অহংকার ହଁ ସ୍ୱାମୀ হেলে গঙ্গা আজি ঠারু তম রাস্তা অলগা আউ আম মানক রাস্তা বি অলগা ତମକୁ ଛାଡି ମୁଁ କେବେ ବଞ୍ଚି ପାରିବିନି ତମେ ସେମିତି କୁହନି ଏ ଗଙ୍ଗା ତମକୁ ବଞ୍ଚିବାକୁ ହବ ଶୁଣ ଗଙ୍ଗା ତମର ଅଭିଶାପ ସରିଯିବା ପରେ ଆଜିଠାରୁ କେହି ବି କହିବେନି ସିନ୍ଦୁର ହଜିଲା ଅଧା ବାଟରେ पाप केते पुण्य केते नहीं त विचारा गंगा ठारू पवित्र जे हृदय जहारा सिंदूरारा नाली गारा सिंदूरे न थाऊ माही जीवनटा धन्य ही जाओ जहाँ कुछ हजी जाओ जहाँ कुछ मिली जाओ जहाँ कुछ हजी जाओ जहाँ कुछ मिली जाओ हरि जाओ देह हरि जाओ चिरा पड़ तरे सिंदूर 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 हजिला अधा बाटरे सिंदूर हजिला अधा बाटरे सिंदूर हजिला